दादा इतना लोग हमरा दुआर पर आइल बाबू। अरे बाप रे होई रोड़ी हमारी इज्जत पूरा दहवा देलस। का हो ये सिखोले बड़ा अपना बेटा के केहू के घर में घुस के बेटी बहन के इज्जत से खेलत रही। ले जा अपने नालायक औलाद के ले जाके समझा दी हो। अगर एक गांव में लोग गई तो काट के हला देम सोन। जानू बात में फोन कर रहे हैं, दीदी पकड़ाई है। ले ऐसा नहीं करा के घर में। आज के बाद से हमरा पंचायत में ऐसा हो गई तो तूने के बड़ी मार मारे। अरे रुक रानी के भाई यही जगह अंदर ले चला समाज दिखाती है। अरे हट चल ले चल। मारा सा एकरा के जितना मन करे उतना मारा सा, बाकी मारा सा। अरे बाप ओ आई बाप। अब तारे विश्वास भइल सुबेरे से हमर दीदी पकड़ाइल बे त पिटातिया। रानी हमारी इज्जत हवा देलस रे। अगर जानती के ही रानी हेंगा कोरी नु ते ओकरा के जरिए में नमक चटका मुआ देती है रानी के। तो हनी के तना कुछ कर लसन, के तना मार लसन। हम जब बियाह करें तो ओकरे से करें। जानते रे बाबू तोरा के घर वाले सर के का करे। का करबो मरबे न करबो मार लियो। मारम ना पहले हाथवा दोनों बांधे ओकर बाद दोनों गोड़वा बांधे आ गाड़ी पर के चमड़ा उतार के मुँह में मुझ के छोड़ दे। सारे तू नहीं पूरा गांव में तू हमारी इज्जत नीलाम कर देले पड़ो। ते सरवा हमर पूरे गांव में इज्जत नीलाम कर देले पड़ी। साले तोरा का मार दे। उठ चल घरे, उठ चल घरे। रे सरवा उठत काहे नहीं खीस। बैठ सारे कबले बैठा तेरा हम ये जी बैठल बानी। तारा साजला हम साजा जाम का आकि तू रतिया माना कहू कि वो लड़की से मिले मत जाइए तो मिले ना करन ये का। सर अभी बोलते बड़ा बोलते बोलते मैं 4-5 गो लड़का पैदा कर देम। कर पैदा हम बैठ के जी देखत नहीं। हां तो करो बियाह हमरो क के देखाओ तनी पैदा। ते ना मानबे ना मानेम। जॉब करम बियाह नु तो वही लड़की से बियाह करेम। इटा कहने बा ये सरवा के आज मुहा दे मिटा से मुड़ी। ए हेने नु कहा बोल। लो खा चॉकलेट मार खिसियाइले रहलु ल। मीठ लागता? हां लागता नहीं मीठ। एगो बात कही खिसिएबे ना क खिसिएबे ना ना किसी हमको आई लव यू भैंस पे बैठाम त देखा तारा 1 रुपया ज्यादा लबर लबर बोलला त जबाने काट ले। तब हमर चॉकलेट दे। कौन लाल से तोरा के चॉकलेट देनी ओइ लाल से चॉकलेट देनी जोन को हम तोन मान जेबू दो हमर चॉकलेट दा दो जल्दी। ओए हने आइबा हो हमरा के चॉकलेट दो तू जोन कहबो तोन माने। आई लव यू टू। क्यों माई हमरा से बहुत बड़ गलती हो गई बा। तनी की इज्जत पूरा माटी में मिला के रख देले। लेकिन माई रे अब से गलती ना हुई। अच्छा जाए दो अभी सुधर गलिस नु हइले जो जल्दी होके आ घर कपड़ा गोतलन बड़ी हमरा काम जल्दी होके आओ जा। हाय बाप रे रानी कहाँ भाग गई रे।
इस सारे के आस्की चढ़ल बाटे। आज इनकर हम आस्की उड़वा दे मुड़ी कूच के। साला कहाँ चल गए? भागो। ए भागते में के तीसरा दिखो जला जी। हमरा हिसाब से नु भागते में मांग भर जाला, ओकरे के भाग के शादी कहल जाला। हां तो भागते में मांग भर देबा। कॉन्फिडेंस तो इतना बा कि आँख मुंह दिखता मांग भर दे। चलो तो घर में आग लगा दे मुझी को पूरा। ढेर बकर बकर ना कहली। हाँ तू का जन्म भैंस भी आई या बोल के गाड़ पर बेटिया के हम जन्मौले बानी, तू जन्मौले बड़ा दर्द हम सहले बानी। अगर वो घर में हमारा बेटी का कुछ हो गई तो चल के वो घर में आग लगा दे। चलो इनमें से रखो है पर तन तनी हेहू में से चढ़ा दो। ये दादा होई का होता का होता? तेरा दामाद के लाड़ श्राद्ध होता। ये माधर चोद के कबो आत्मा के शांति ना मिले। पढ़ी आगे मंत्र पढ़ी। लड़की के बाप माई के देले बा धोखा, एकर बाप नहीं खे बोका, धन दौलत छोड़ के सरवा खाता आलू भात चोखा। पढ़ी जी का भइल पे साव लाग गइल का? अब कमर दे कुछो बोलत रहेला। काहे भोसड़ो तारा जबरदस्ती के वजह से आज ई दिन देखे के पड़ता। आ तहारी जिगर के टुकड़ा हे जगन्नाथ के गाड़ मार ले। जगन्नाथ से याद आई, बाबू कॉपी ले आओ, दूध के हिसाब करे के बा। हाँ तो पिछला महीना में 2218 रुपया के दूध गइल बा। आ ये महीना में 15 दिन दूध गइल बा, उहो 2 किलो। ए तेरा भागला से अपन दूध के हिसाब छोड़ दे, लेके छोड़। ए जजमान हमार दक्षिणा दे दी जजमान। भागल नहीं की जाइल जा, दूध के पैसा ले लेनी ओकरा बाद तोरा के देनी। अरे सर्व क्वेश्चन जजमान के पाले पर कोई नहीं 1 रुपया ना देलक। ए जी भाग के तो चल ही नहीं सन, लेकिन रहल कहाँ जाइए? भाग टेंशन काहे ले लू? हो तो जौन बैठल बनू हां उ हमार दोस्त ह आ उहे ओकर घर ह। इतना जिगरी यार हनु हमार कि जीवन में कबो हमरा से झूठ ना बोलेला। जान जाइन को हम यहाँ आइल बनी तो हे गुड़वा पा के गिर के दो मिला के पूछी को भाई का कहतरिस नहीं के विश्वास। देखो फोन उठाई अभी। हेलो का हाल बा दोस्त? हाँ के रे साला नहीं किचन तुम खादरा बोलते नहीं। अरे भाई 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 बोल का काम बा बोल। यार एगो तोरा से हेल्प चाहिए। अरे बोल ना भाई, तोरा खातिर तो जान जहान सब हाजिर बा। देखना हम एगो लड़की भगा के लिए आइल बनी, कुछ दिन तोरा घरे रहे के बाबे। हाँ सारे के रहा हम तो बाहर आ गए बनी, 5 दिन हो गए जी हमरा काम आत। ठीक बा भाई हम जाता नहीं काम करे। आ वाह वाह बैग भाई तोरा मजाक को समझ में ना आवेला, मजाक कोई नहीं हो। भाभी कितना सुंदर। हट साला छुइए मत। ठीक बा भाई चल घरे चल। घर हे देबा तोर। देखल हुए कर दिमाग कितना तेज बा, हमार घरो याद बा एकरा बुझाइल। अब का कर बोलो ना गइल बड़लो तो राखही के पड़ी। चला लो घरे चला लो। अरे बाप रे बाप चल जल्दी भागिए। चलता हो। ओ सुननी है कि तोहार बेटिया खादरा संगे भाग गइल। हाँ भागल थोड़ी बिया, भगवले नु बानी स।
अरे बबुआ जानता नहीं बड़ी धनी मनिकनु बाड़े सन। दू भाई के बीच में तो 4 बीघा जमीन बारी बाप रे बाप। 2 बीघा तो हमरा बेटे के हिस्से में आवेला। अरे दर्जनो भैंस बाड़ी सब हो दादा रोजाना 12 छोटी गोबर नु हो गेली सन। हम तो चिपरी बैठा पाप के निहाल हो जाए रे बाप रे। हम तो हमार राजा हो जाए राजा हो जाए। ए सुना तारू होते गइलन स गइला सन। अरे जानो थानी जी ना बतावल जाई नु तो जौन हसन के बेटिया के गरीबपन उठा देले बानी सन। का हो जगन्नाथ दूध के हिसाब में उन्हें तो घरे भागलो पैसा पचावे के विचार बा का? ना हम नइखी हम बंगलोर कमाए आ गइल बानी। हाँ उ नइखी बेंगलौर नु कमाए गइल बानी। देखी पैसा भइले बन त लुगा किन ले बानी। ए बहरी आइबा कि हम भीतरी आई? हाँ तो आवन आबो आबो साइवा जुलो फार के जगह खाने में चेतर के लिखवा देलू तो जिंदगी भर ठोकते रह जेबा। आबो आवा हम मेहरा रोल बनाला बरका आवा ना आवा ली भाई खाई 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 बताई ना रूट जुरा आ गइल बा। रउआ फोन करेला रउआ के तो हम स्पेशल रिसीव क के लेके आई रहती। बताई उतना दूर से रउआ भाग के आओ तनी हैं ली ना खाई। अच्छा होई खाए के बाद अब हमने की मन आ रहा सब। ए चल हट का भाई दोस्त जाता नहीं सन। का है यार ऐसा ही भाभी रउआ बताई कि रउआ जाए के मन बा कि इनका जाए के मन बा आई जइबो करी हन हिया ले आइल बानी सनु तो जा जइबो करम सन। भाभी रउआ सच सच बताई कि रउआ जाए के मन हट बोल नहीं से कहत नहीं कि जाए के मन बा दे ऊपर खबर खबर से कहले बड़ी चलो। का है यार काहे कि हमने के यहाँ खतरा महसूस होता और यहाँ के जौन अंदरूनी शक्ति बानी उस अपना की ओर खींचता हमरा क्यों नहीं ढकल। चलो चलो गाड़ी लेके आई 4 चक्का चल